हमने इस चाला टुमका में प्रार्थना सभा में कहे आए, धर्मेश चाला माँ करुमा विनती करे आए। और एक है प्रार्थना सभा है जे हमनी के दूर दूर मेहमान से चिन्हार पहचान होए कर एक मौका मिला थे, हमनी के एक चटाई में बैठे कर मौका मिला थे। तो इके हमनी के जनक हुई कहे कि बुला लो नहीं आएगा। अगर हमने ऐसा लजात रहा और दूर दूर भोगत तो हमनी कर समाज कैसे ऐसा में जमा हुई। कहीं बुलात है साथ दे ले सहारा दे ले तो हमनी के आगे आने कर जरूरत है। और हमनी के सरना होले चाहे सीधा सीधा होले हमनी कर पूजा कर विषय में जाने कर आवश्यकता है। कहे कि हमने बहुत जगह देखी ला सरना स्थल में दूसरा किस्म पूजा कराना, बहुत जगह देखी ला हुआ दूसरा किस्म कर कराना। तो उके हमनी के सीखे हुई तो हमनी कर बीच में धर्म अगुआ मने आवेना, सामाजिक अगुआ मने आवेना, बताए ना उके बैठ के हमनी के एक चटाई में गौर से सुने और सुनब तभी हमनी सीख सकीला और नहीं तो नहीं सीखे पड़ा। कहे कि हम भी ज्यादा दिन से नहीं 3 साल से समाज में जुड़ी ही और हर जगह में घूमा थी, इसलिए धर्मेश चावला माँ हमके ये शक्ति दिलक कि आज मंच में हम कुछ भी बात है तो बोल सकीला, नहीं तो पहले माइक धरते ही हम का बोलब नहीं बोलब सके भुलाए जात रही। सचमुच में धर्मेश चावला माँ में ये शक्ति है। अगर हर एक बृहस्पतिवार के सरना में आओ, माँ से पुकार करो कि जो कमी किसी है निर्बुद्धि कर कमी है तो के सरना माँ धर्मेश बाबा सचमुच में सबके सिखाई और पूर्ति करी। लेकिन हमें पूजा के नहीं जाने लायक अपन सरना में कैसे करना चाहिए, अपन सीधा सीधा में कैसे करना चाहिए। जबकि कहीं हम देखीला कि अगर हम ही सोचीला सही बता थी लेकिन हम से गलती हो जाएला तो हम कर सामाजिक अगुआ धर्म अगुआ मन से चाहिला अगर हम से गलती हुआ थे तो उके बता कर सिखा कर काम करा ताकि हमनी वो गलती के दोबारा से गलती नहीं करब। लेकिन अगर तो थे एक जन्मांश हुआ एक छोटा बच्चा कह के दबाव तो वो समाज से बिखरी और सामने वो नहीं आई। इसलिए हमनी के समाज में अगर गलती भी करा थे तो के समझाए थे और एक चटाई में लाने कर कोशिश करे थे। देख एक बच्चे पूजा के कर होएला मूर्ति कर पूजा देवी देवता कर पूजा होएला और चई कोना से धर्मेश चाला मां हमनी कर पृथ्वी कर पूजा होएला। जबकि कर्म करीला तो कर्म पूजा करे जाला तो अखड़ा में एक घुमरा घूम के एक घुमरा पानी ढला नहीं। उसी तरह चैरो कोना से हमें धर्मेश चाला मां का पूजा होएला। इके हमनी के जाने का जरूरत है। देखी ना कहीं कहीं पहले झंडा गड़त है, उकर बाद विनती प्रार्थना करत है। तो कर मने हमनी जे मृत हो जाएला उके लेगी ना मसला जगह और उके पहले हमनी के तोपे चाहिए, उकर बाद में विनती प्रार्थना करना चाहिए। लेकिन उके तोपे से पहले आशीष वचन बस दुआ के देवीला चाला मां धर्मेश शांति देवे कह के गढ़ा कर ऊपरे रखीला और जते भी हुए जोतीला घर में चाला माई कर रूप से विनती प्रार्थना करीला, तबे उके हमें दफनाईला। तो इकर मकसद हमर काहे कर मकसद का होला कि अगर हमनी झंडा गाड़ी करा थी तो के पहले गैर लेवा थी, तो हमनी के जिस भी आदमी मुर्दा के लेगा थी मसान में तो के तोप लेना चाहिए, तब हमनी के विनती प्रार्थना करे चाहिए। ये मतलब कहेला, इसलिए हमके बोले पड़ा थे, नहीं तो हम नहीं बोलते। और देखा सीधा सीधा में हम ही कर अगुआ मने अगुवाई करके लगाना, लेकिन हुआ देखी ना नहीं जैसे हम निकल सीधा सीधा में पूजा होना चाहिए उसे नहीं हो हुआ। नाने प्रकार कर पूजा के सामग्री के कई के हुआ भीतरी विनाश करत है। जबकि हम 2015 में बैसाखी से चलत रही, वो बिना हम नहीं जाए खोजत रही, लेकिन हमारे घर में काला कुछ जगह में जबे पर दुख कर तकलीफ दूर हुई। काला सचमुच में हम उस जगह गेली, धर्मशाला में ही शक्ति दिलक कि हम 4 किलोमीटर पैदल चल ली, जबकि हम हर जगह आधा किलोमीटर पैदल चले में हमके आधा घंटा लगत रहे। तो सरना स्थल पूजा स्थल में जाल से माय कर ई शक्ति मिलेला, उके हमनी के जाने खोई। और जते भी हमनी के सामाजिक अगुआ हो, धर्म अगुआ हो, बुद्धिजीवी हो, सबके हम कहे चाहब जते ही हम अगर सीधा सीधा अगुवाई करके लगाला तो जैसन हमनी सरना में पूजा करीला वैसन ही धुआं चावल पानी से ही पूजा करे सिखावा, नहीं कि अगरबत्ती जलाना है, ना कि नारियल चढ़ाना है, ना कि वहां घंटा भी बजाना है। सब किस्म कर करत है, लेकिन हम कर हुआ मने खड़ा होके तमाशा देखा था, लेकिन के को मना नहीं करत है। अगर हुआ हमारे पास चलतलक नहीं, हमारे बात चलतलक तो हम रोक के दिखा देतली, लेकिन हम एक एक रोज जन्मा छुआ लगी। अगर हुआ बात उठाव नहीं तो हम ही गलत हो जाओ। इसलिए हमें समाज में बात के रखे नहीं पड़ी है और समाज में एकजुट एक समान देखे ले। हमनी के छोट हो चाहे बड़ हो सबके एक समान देख पड़ी, तब हमनी के समान एकजुट हुई और एक चटिया में हमनी बैठे पड़ा। और नहीं तो कहब कि तो ही जन्मा छो का जन्म रे होले उस समाज से कल दूर भागते जाए तो कोई अगर बेटा के जन्मा ले तो कतई दिन समाज के चलावे आए बेटा के सिखावे तब कोई कल नहीं पड़बे से मेरा बेटा समाज के चलाए और परिवार के देखी। लेकिन अगर हमने अगुवाई करी ला समाज में, अगर हमने के दो बात बोले दो ले जाएला और दबाव जाएला तो कल कर जन्मा छुआ का जानी सिला कह के बोले ही नहीं दवाएला। अरे वो जन्मा छुआ बोले दे, क्या बोला थे, क्या सही बोला थे, क्या गलत बोला थे, ओके पहले तो पूरा करे दे, उकर बाद में गलत बोला कि सही बोला के बोल कि नहीं। अगर गलत बोल हुई तो के बोल कि तो गलत बोल ले बाबू, इस तरह का गलत नहीं बोलना चाहिए। सामाजिक में समाज कर ही तरह बोले चाहिए, तब है हमने कर समाज बढ़ी। कहे के भजन मंडली हो, चाहे वक्ता हो, चाहे एक छोटा लोल्हा चुना बच्चा हो, अगर हम कहिला कोई बुद्धिजीवी समाज अगुआ 50 साल की उम्र है नहीं तो कर जगह 50 साल का बुद्धि है, लेकिन हो सके कोई एक ऐसा हमनी कर जन्माल छुआ 20 साल कर है तो कर जगह 60 साल का बुद्धि है, उके भी हमनी के जाने पड़ी। और उ समाज अगुआ के 20 साल कर छुआ से भी सीखे हुई और उ छुआ सामाजिक 60 साल कर है उकरो से सीखे हुई। हिया किस लिए आही सीखे और सिखाया ही। अगर हम जो बात के जानी ला हो सकेला धर्म अगुआ बड़ा बड़ा सामाजिक अगुआ मने नहीं जाना तो भाई और उ मने जाने ना से मन के हमनी नहीं जानी ला, तो उ मन के हमनी से सीखे हुई और हमनी भी उमन से सीखब तबे समाज चली। नहीं तो बड़का कंधों में बैठा दिली तो हमरे चली, हमरे मनमानी चली कहब तो समाज आज जे छितिर बितिर होत में दिशा थे वही छितिर बितिर होत में रही। और हमने के खो छोट बार हो एक समान नहीं दो तो एक चटिया में एक चटाई में आदमी नहीं बैठवाए, वही खंड खंड में बाटा होते रहते हैं। काहे कि अगर गलती करत है तो उके हमनी के बैठाए के समझाए कर जरूरत है और उके एक चटिया में पटिया में लाने कर जरूरत है, तब हमनी के समाज चली। अगर हमनी घर में 4 गो आदमी ही तो कोई भी काम करीला तो 4 गो आदमी कर सलाह विचार से काम होएला कि अपन अपन मनमानी कर ले घर चली नहीं चली। तो इतना बड़ा समाज है, इकर में छोट हो बाढ़ हो सब समाज कर आदमी कर बात के लेके चलबे तभी हमनी कर समाज एकजुट हुई, एकता हुई और चिमटी जे धीरे धीरे चलेला वैसे हमनी चालक चले परब। तो ढेर सारे हमनी जगह हैं वक्ता मने भजन मंडली मने और सारा बात के बतावे। अगर हमारे बर से कुछ कुछ बोले में गलती होला तो हम माई बहन धर्म अगुआ मन से क्षमा चाहिला, बेटा समझ के, बड़ भाई समझ के, दादा समझ के, केकरो नाती हो तो नाती समझ के माफ कर पुनः सबके हमर सौ से धर्मेश चालामा से और एक बार जय धर्मेश, जय सरना, जय धरती माँ।